भाई? हाँ आज फूल लेके बैठल बड़ा, फूल सुंघताड़ा? हाँ आज फूल लेके बैठल बा। आज फूल लेके जाए के बा एक जगह। कहाँ बा हो? हमारे जहाँ सदिया सेट करेले बड़ा हुए तार भैया भी बक बक गाय पहले के जमाना एगो रहे, कार हमनी के मेहरारू के कुछ देत रह जाता, चोरा के देत रह जा, लुका के देत रह जा, आ तू ठिठारे जाता रह देवे। हाँ, आ तू कम हवा का का? पूछवा दी ए बड़की बाबी सुनो तनी बतावे तो भैया बिया के पहले तारा के काका कहत रहन आ का देत रहन? 3:30 बजे 3:30 बजे मुन्नी जरूर मिलाना 3:30 बजे। बस मुहवा में लगा गलो हमारा के माना करत रहन अपने देत रहन।